प्रणाम मुखिया जी। आई बैठी बैठी बैठी। सब और सब बढ़िया बानो। हाँ कैसे आगमन भइल देवता? आगमन भइल है, देखो तनी कि बाढ़ आला लिस्ट में एगो परिवार के 3-3 4-4 आदमी के नाव बा। हमारा परिवार में एके आदमी के नाव बा। अच्छा। तो बताई कैसे मामला सेट होई? तो मान ली कि रहुआ परिवार के लोग घर के बाहरी रहत गम ही रहे लो, बाहर रहो चाहे घर गाँव रहो, भोटावा देवे के बेजी तो कुल लोग गाँव जुट जाता नु। भोटावा देवे के बेजी तो भोटावा देवे के बाकी बढ़िया के बेर तो नहीं खेलो नु गाँव में। बढ़िया के बेजी नहीं खेलो तो भोटावा देवे के बेजी बालक नु। अच्छा हाँ, तो कैसे काम होई? तो वोट के हिसाब से नहीं नाव चढ़त देवता। बाहरो जन बालोग के 1-2 बालोग वो प्राइवेट कंपनी करेला लोग। तो बताई कैसे का होई? कुल लोग के घर के तो लोग बाहर बा। हमरो मजबूरी भी आई, कुल वार्ड लोग बना के लेके आवो तो सूची। तो मान ली कि रहुआ अपना वार्ड से नाव डलवा देले रहती, वार्ड से कोनो रहुआ देती नहीं खनु, टेंशन नहीं खनु चलो ना। वार्ड से का टेंशन का है? तो बहुत नहीं कि रहुआ एक आदमी के नाव चढ़ल बा। तो एक आदमी के नाव चढ़ल बा, रहुआ मेन मुख्य प्रतिनिधि बनी। हम रहुए से नु कहब, वार्ड लोग कहता कि जाके मुखिया जी से कह। अच्छा तो मैंने का चाहता नहीं रहुआ? चाहता नहीं कि हमरो 3-4 आदमी के नाव चढ़ो बाढ़ वाला लिस्ट में। तो ये देखिए हमनियों को कुछ बाध्यता बा, जन प्रतिनिधि लोग बा कि एगो परिवार में एक आदमी के नाव चढ़ावे के बा। अब वो कोनो ठीक बा कि बाढ़ आई कि नहीं रे, वो सब पहले ही आओ दैया में चले बनी महाराज कि बाढ़ आवतिया। तो सारा के 2-3 गो पैसे चढ़ जाता महाराज। एकरा के चढ़ी गेली, दूसर परिवार के नाव चढ़ जाता 2-3 आदमी के। तो रहुओ चाहता नहीं कि रहुओ घर के 2-3 आदमी के नाव चढ़ जाओ, 2-4 आदमी के चढ़ जाओ। तो बताइए तेरी सरकार कंगाले न हो जाई? कहाँ से रुपया आई? तना बिहार में दारू बन बा, रेवेन्यू जनरेट नहीं के हो, और वो सब एगो अलग परेशानी डले बनी साले। सरकार के बड़का पोस्टर होल्डिंग टांगे खातिर प्रचार करे खातिर पैसा हो जाता, जनता के देवे खातिर पैसा नहीं के हो। तो हाँ बताई तो बड़का माइक लगा के 2-2 महीना हेलीकॉप्टर से प्रचार करता, लोगों खातिर पैसा हो जाता। तो सरकार कामो तो करतिया, मैं गाँव मैं लोग द्वार तक ढलैया हो गई, घरे घरे लाइटिंग बनवा दिया। सरकार कतना काम करो, मैं सड़क नली गली कुल सरकारे नु करतिया। बताई सरकार तो गौरा कर्जा के रोड भइल बाटे, 6 महीना का साल भर हो गइल, वहीं रोड के कोनो ठीके नहीं के बनी कि ना बनी। सांसदी के चुनाव हो गइल, चुनाव भइल, नेता जी लोग आइल, सांसद जी लोग आइल, विधायक जी लोग आइल, जिला परिषद जी लोग आइल, थाना प्रशासन कुल यही पटी जाता आवता, तो रोड पर ध्यान नहीं खेते। ध्यान बा, सब लोग के ध्यान बा। कहतन कि रोड बनल तो नली बनल तो गली बनल, चल देखी कर्जा रोडवा पास हो गइल बा, लेकिन बरखा बुनी के दिन हुआ गइल, अब दिनवा बीत जाई बरखा बुनिया के, बाढ़ आवेला बा। जैसे ही कुल बरखा बुनी माने जैसे ही दिन फ्रेश होई वैसे रोड में काम लग जाई। एकर मतलब कहे के बात भाई है कि अपने हाथ है जगन्नाथ बाटे, माने सरकार पे कोनो भरोसा नहीं के करे के। ये देखी तो हम ना कहब कि सरकारे से पूरा सिस्टम चलता। मान ली कि रहुआ तो कहबे करब, रहुआ तो मुखिया हो गई नहीं, रहुआ ना कहब तो कैसे कहब? रहुआ तो सरकारी खाते बनी, हमनी के कौन खाए? महाराज हमनी के कहाँ खाता नहीं जाई? तो विभाग के आता ना पूरा पहले से एती बा जो सिस्टम बनावल बा, हमनी के कहाँ बा? हमनी के तो जो परसेंटेज बनावल बा उहे न मिलता, अधिका कहाँ के देता? जय हरि तब बा। अब देख ली भाई जी आइल बनी यहाँ के, हमनी के एगो जनप्रतिनिधि बनी जा भाई, हमनी के बनाइल बनी जा। आशा अपेक्षा उम्मीद ढेर लोग लगैले बा जनप्रतिनिधि से कि भाई केहू के कुछ होता तो दौड़ के आ जाता, लो चली मुखिया जी हई कर दिया। अरे भाई मुखिया जी का करो? मुखिया जी तो अब की परी कैसो हमनी के 3 हाली चुनाव लड़नी, लाखों करोड़ रुपया खर्चा कैनी, अब की परी कैसो मौका मिलल बा तो वो अब की परी के बुरा हाल बा। अब की परी जीती या चाहे मत जीती, मैं मुखिया लोग के ये हाल बा। सो कोनो कुछ फंड वंड नहीं के, केहू तारी भाई हो जौन पूंजी लागल बा हमनी के निकासी हो जाओ, ये हमनी के दरकार बा। भाई ज्यादा कुछ का कही जा, अगर ये वीडियो रहुआ सबके अच्छा लगता शेयर कर दी। हमनी के एगो समाज में जौन हो रहा बा वो चीज पर ये वीडियो बनावे के प्रयास के नहीं जा। हमारा संगे बानी अपन परिचय दे दी। हमार नाम राहुल मिश्रा हो, गौरा गांव के पुरोहित बनी, ब्राह्मण बनी और डिस्पेंसरी डॉक्टरों बनी। जय हिंद जय भारत।